ये लामणिया का टेम भी सांस ए कोन लागे, किसे ढाल भी सांस ना आना मानदा। खेत में फेर जाणा सै, चाय घूंट ले जावांगे उड़े। रोटी खा पाछे तड़कै सो जा सै, काम ना बणै। पाँ भी दुखण लाग जा सैं मेरे तो, हांड हांड खेत के चक्कर लगा लगा। मंजू ए, ए मंजू। हाँ माँ। बेटी, चाय बणा ले, चाय पी के खेत में चाल लांगे, तार आवांगे दो चार फेर सरसम के। खेत में जाके आओगे? तभी चालिए, एकली पै के कटै सै। बणाऊँ हूँ तो। कर ल्यांगे लाग लुग की। दो फेर रोज तारांगे सासू बहू तो भी कट जाएगी। राम भी बादलवाई करण लाग रह्या सै ना, यो भी डर लागै सै, कदे कोई आले काकड़े ना घेर दे। ओहो, काम बणन तै रह गया, इब तो हार गई कती। करया जी, घणा ही करया। ले माँ। ले बेटी। न्यू कहूँ थी। मौसम भी खराब होंदा आवै है। मौसम तो खराब होंदा आवै सै। दो दिन का तो ठाणा में गोबर पड़्या सै, वो गेरणा सै। अर देखे उन डांगरां नै सै ना, दूसरे ठाण पर बांध दिया बेटी, हैं? अर नुहावांगे पाछे भैंसां नै, दो तीन दिन और ठीक सै लामणी चाल रही थी ना, एक आधी थेपड़ी लगा आ। ठीक सै माँ, कर लूँ मैं। हाँ, इतना मैं चा पाणी पी ली सूं। अच्छा। काम तो भतेरा करै सै बेचारी, इसकी भी के गलती सै? धंधा है घणा सा घर में, डांगरां का भी सै, खेतां का भी सै, घर का भी सै। ठीक है माँ, ये दो दिन का गोबर हो गया। लामणी के लागे पाछे डांगरां आला ढंग तो बणाए कोनी, रह जा है। गेर आऊँ पहले। ले, पाथ भी दूँ हूँ। मंजू, के करण लाग रही बेबे? ए, के करूँ बेबे, दो दिन का गोबर पड़्या है, यो तो थोड़ा हल्याई हूँ हल्की, उसके उड़ै गोष्टे लगा दूँ, इसकी थेपड़ी थाप दूँ दो चार एक आड़ै। और लामणी लूमणी कर ली के? ए, कड़ै कर ली, पड़ी है सही बात तो। बैठ जा। अच्छा ही। और काम में इसे उलझ रहे हैं बेबे, जमा सांस नहीं आंदा हमने तो। या तो सही, डांगर ढोर का हो जा, न्यून तै खेतां का हो जा। बेबे के करां, तेरे तो को डांगर नै को खेत आला नै, ठाली रह तू तो। और मेरे तो धंधा ए कोन समझदा सारा दिन। ये मेरी सासू नै चाह बणा के दे के आई हूँ, मैं खाली गोबर पाथ आऊँ। तेरी सुणा तू। मेरी के सुणाऊँ, मैं तो तन्नै नोरते आली बताण आई थी। नोरते आली? हाँ, मैं तड़कै तै नोरते चालू हैं। अच्छा। अर कर दी होगी नोरते, तू कर लिए? ना बेबे, मैं तो करया ही कोन करया करूँ। ए, करया तो कोनी करै। देख, कै साल तेरे ब्याह नै होगे। हाँ। आस औलाद किमे सै कोनी इब्बै। अर तू न्यू कर, मेरी मान के अर माता रानी के नोरते कर ले। तन्नै है ना माता रानी देवेगी फल। देख, रामफल की बहू नै करे नोरते। हाँ। उसका छोरा हो गया। अर मैं नोरते करूँ बेबे हर छठे महीने। म्हारै देख ले, तेरा देवर नौकरी लग गया। नोरते करां हां जिदे लागे है के? और ए, माता रानी की ए देन है बेबे सब किमे। अच्छा है। आए, मैं कर तो ल्यूँ, इतना इतना धंधा, मैं लामणी लाग री बेबे, अर लामणी की टेम पर इतना इतना काम में के नोरते होया करै हैं। ए बेबे, लामणी तो कदे तो चालती आई, हर साल करणी है, अर तू माता रानी नै भी मना ले। हाय, मना तो ल्यूँ, इतना इतना काम में कोनी बात बणेगी बेबे। भूखी प्यासी पै के लामणी बणेगी, अर फेर ना काम बणेगा तो मेरी सासू रोला करेगी मेरे ती। ए, तू करके तो देख नोरते, भूखी प्यासी का तो तन्नै बेरा ए कोनी पटेगा, माता रानी आपे शक्ति देवेगी तन्नै काम करण की। अच्छा है। और? फिर एक बात बता। हाँ। मन्नै ये करणे तो कोनी आंदे, क्यूकर हों हैं? ए, सामान समून की तो न्यू है बात, दुकान पर जाकर दुकान आला नै न्यू कह दिए, अक माता रानी के नोरत्या का सामान दे दे, वो अच्छा। सारा आपे दे देगा। अर क्यूकर करणे हैं, वे मैं बता दूंगी तन्नै। ठीक सै बेबे। फिर बेबे, मन्नै मेरी सासू तै बूझणी पड़ेगी एक बारी। बूझ लिए, कोन्या नाटै ताई, तन्नै तो ऊँ बहम सा ही हो रहा है। पूछूंगी देख, नाटेगी कि ना नाटेगी, वो तो उसका हाथ में है। फिर भी है ना, किसी तरह करके मनाऊंगी, दिखा उसनै। मन्नै बेरा चरड़ चरड़ तो करेगी। ए कोई ना, बूढ़ी बडेरी लुगाई है बेबे। ठीक सै बेबे। चल तो मैं तो चालूँ हूँ। अच्छा। मैं जांदी आज है ना, न्यू ए पूछूंगी मेरी सासू तै, नौरते आली कर ल्यूं के। हाँ। ठीक सै बेबे, ठीक बता गई या बात तो। देख, देख उसका कै साल में बाळक होया है, उसने नौरते करे बतावै सै, जिद्दे उसका टाबर होया है। आज माँ नै जांदी साथ मनाऊंगी मैं तो, चाहे मन्नै पाँ पकड़ के मनाणा पड़ी हो। आज यो ए काम करूंगी जांदी पहली, क्यूकरे भगवान सुण ले तो मेरी भी। ले, पहली है ना, माँ तै बात करूंगी आज। सुणो के? हाँ। किन्नै जाओ हो? आड़े जा गया हूँ तो, मतलब, के बात है? मन्नै बात करणी थी थारे तै। मेरे तै? हाँ। आड़े बता दे। न्यू कहूँ सूं। हाँ। मैं नौरते कर ल्यूं के इबकै? नौरता? हाँ। इबकै के ध्यान में आई? इबकै के ध्यान में आगी, वा आई थी जतिन की बहू। अर वा बता के गई है ना, बोली उसका देख कै साल में होई थी, वो अपणा परै नै खेत कानी घर रहा उनका। रामफल? हाँ, हाँ, रामफल की बहू। अच्छा, अच्छा। उसका कई साल में बाळक होए हैं। एक बात बताऊं के? नितिन की बहू न्यू कहवै थी, इसने नौरता ए करया है। एक बात बताऊं? हाँ। देख, अपणे ब्याह नै भी कै साल हो गया, है ना? सारा दुआई दुआ ली, सारा बाणा बजा लिया। यही तो। अरे देख, मन में तो है, ये माँ भी बूढ़ी लुगाई है, जी तो इसको भी, मैं भी पोता पोती खिलाऊं। लेकिन या बात तो मैं सोचूं हूँ, जिदे मैं न्यू सोचूं हूँ के नौरते कर ल्यां, के बेरा भगवान सुण ले, माता राणी के बेरा अपणी प्रार्थना सुण ले। या तो ले अच्छी बात है, ले उसकी सुणी है तो देख, मालिक अपणी भी सुण ले, माता राणी की भी। आए। हाँ माँ। तो किस टाइम गोबर पाथण गई थी, हैं? न्यू कोनी सड़ सड़ काम नै सुलटा की ना, अर खेत में जाण की कही थी मन्नै, के बतलाण लाग रहा भाई ए तू? माँ, कोई बैठ जा, कोई काम की बात बतलावां था। माँ। बटोड़े मत आइए ना। मैं ना उड़ै गोबर पाथण गई ना, उड़ै नितिन की बहू आगी थी। अच्छा। अरे उसके गेली बतलाण लागी, जिद लागी बार इतनी। बात करण का के अपणा टेम सै, अपणा काम थोड़ा सै। ए माँ, वा न्यू कहवै थी ना कि तू नौरता कर ले, तो के मालिक माता राणी थारी भी सुण ले। नौरते? बावळा हो रह्या सै के? कि मैं कोन धरया इन फंडा में, कोई जरूरत ना सै। अर अपणे काम तै ही काम राख्या कर, अर घणी बातां में ना लाग्या कर लुगाइयां के। ये म्हारी पड़ोसण ये सिखाणा हो सके अड़ै, हैं? उन्नै तो किमे काम धंधा सै कोनी, अर म्हारै तो निरा काम सै। ए माँ, कर लेण दे इबकै, मान जाओ मेरी भी, मैं के कोई गलत थोड़ी कहूँ हूँ। किमे जरूरत कोनी भूखी मरण की, आगी समझ में? भगवान नै देणे होंगे ना, जिब अपणा आपा दे देगा यो। कोई बात कोनी, तू मासा के धक्को ना करे। हैं, और कह दे माँ नै, किमे कोनी कहूँ, कोई बात कोनी माँ। माँ, मान जाओ इबकै। नौरते कोनी करणे, मन्नै कह दी तो कह दी। अर मैं खेत में जा सूं, आगी समझ में? तन्नै तो किमे करणा धरणा कोनी। अरे बैठ गई दादी बण के नै। माँ मानने तो कोनी, के करूँ मैं? देखो किस तरह बनाई। ये माँ सागे जिद्दी भी के बांधा, बूढ़ी लुगाई सागे। कोई ना, देखी जाएगी ले। के बात होगी, न्यू उदास होई किस तरह बैठ गई? बताऊं के, मेरा जी करे है नौरते करण नै, क्यूकरे मना ल्यो माँ नै। तो कोई बात कोनी, तू कर ले तो। न्यू क्यूकर कर ल्यूं? तो? सामान भी चाहिए हो उसमें। सामान, कोई बात कोनी, सामान मैं ल्या दूंगा तो। माँ रोळे करेगी तो? माँ नै मना ल्यूंगा, मैं मना ल्यूंगा माँ नै। कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई, दिमाग की सोई। ल्या दोगे? ल्या दूंगा सामान, के सामान ल्याणो है? वो तो हमें, मन्नै बेरा कोनी, दुकान आला नै न्यू कह दियो जाके ना, मन्नै नौरत्या का सामान चाहिए है, सारा दे दे जो चाहिए है। अच्छा। और मैं उसनै पूछ आऊंगी रीना नै के होया करे। कोई बात कोनी, मैं सामान ल्या दूंगा तन्नै। माँ खेत में गई है ना, तू तैयारी कर। ठीक सै। कोई बात कोनी, बूढ़ी लुगाई है, कह दिया मान जाएगी। अरे माता रानी की अपनी सुणे ले तो कोनी। हाँ। सबकी सुणे तो अपनी भी सुणेगी, हम भी तो इसे का बाळक हां। या तो सही, जिदे तो कहूँ मैं। चलो कोई ना, मैं जाऊँ, ल्याऊँ सामान फिर, हैं? ठीक सै। ठीक सै। हे माता रानी, करिए मेरी मदद। माँ नै शांत राखिए, कदे वा भड़क जा नै। अर देख, जिसने भी व्रत करे हैं ना, उनका ही बेड़ा पार होया है। के मन्नै इतने खोटे कर राखे हैं, मेरी कोन सुणाई होगी। सुने के? ले। ले आए। हाँ, यो सामान यो दियो है। मैं तो झाड़ू का हाथ लगावड़ा है, हाथ कोन लगाऊं। कोई बात नहीं, यो सामान दियो है। अच्छा। हाँ, या फोटो ले आयो, देख कितनी सोहनी फोटो है। हाँ, है ना? ठीक है। सही है ना? हाथ धो के आज तू तैयारी कर ले। नहा धोई कर ली के? नहा धोई कोनी करी है, नहाऊंगी भी। तो तू नहा धोई कर ले। ठीक सै, मैं एक बार भाज के हाथ धो के आऊँ। अच्छा, ले, धो आ। और के? माता रानी सुनेगी म्हारी भी। देखा? ले, माँ भी आ गई। आ जा माँ। हाँ रे। ले। हाँ माँ। यो के सै? यो नोरता को सामान है माँ। अच्छा, हाँ ए। मैं किस टाइम खेत में गई थी? हैं? अर एकली उन मजदूरां के गैल गैल हांडी सूं, अर काट की भी आई सूं, दो तीन पट्टे तार की भी आई सूं। हाँ तो माँ, मजदूर लगा राख्या इब तो। उनका भी ध्यान राखणा पड़े सै, हैं? अर किमे चाह न पाणी, सारा दिन की तई न लटोटरा में लाग रही सै के? कोई नहीं, बना देगी तो। माँ, इब बना दूंगी। अर मैं नाट के गई थी, नोरते ना करणे, अर जिद्दी पकड़ ली तन्ने। ए माँ, जिद्दी के होती? अच्छा, मैं तो उड़े खेत में एकली दुखी हो रही सूं, अर या महारानी आड़े नोरते की तैयारी में जुट रही सै। नोरते तो वह सै जो गेली ला के काम करे। हो रे नोरते। मैं बताऊं के, तू खेत में पाछे ना जाइए, मैं आप संभाल लूंगा। ठीक है, ले तू सामान धर दे। हाँ, तू तैयारी कर ले, कोई बात कोनी। हाँ बेटा, तैयारी करवा, यो काम जरूरी सै। और यो घर आला संगवाना जरूरी कोनी। माँ, घर आला भी करांगे, सारे करांगे, और खेत में तो मजदूर लगा दिए, इब के जरूरत है तमने खेत में दुखी होण की? उनका गैल तो रहना पड़े सै, न्यू कोई ना काम करके दे, मिनट मिनट में बीड़ी चासकी बैठ ज्या सै। तो माँ, मैं कह दी, मैं चले जाऊंगा ये पाछे, तू चाह बना दे माँ ने एक कप। बनाऊं माँ, तम शांत हो जाओ। चाह बना दे। करड़ा काम हो गया भाई, घर में चालण तो रहेगी, इब तो आगे तो कहना एक टाल करनी पड़ेगी। ए माँ, बस तो मैं रोटी खा लूँ, मैं भी सवेरे गए तो। हाँ, जा खा ले, तन्ने कड़े जलेबी खुआ दिया, पहले नोरते जरूरी करना तो। खेत आला के काम धंधा ही ना दिख जा कोनी, हैं? अर ये दिखा बस नोरते। ले माँ। ल्या, अर मैं देखूंगी किसे एक भंडार भरेगी तेरे वा देवी माई। बावली होगी। मेरा दूध ठोकी रहा है, इसने के किमे काम करना सै, सानी गेरनी ना किमे और करना ना, सीधी सी करनी सै, करना धरना आओ करी। ओ। मंजू। ए रीना। हाँ। आ जा बेबे। के करण लाग रही? के बात, घणे दिन में चक्कर मारा किमे? ए, कई दिन में तो के चक्कर मारा, मन्ने तेरा आगे बताई नी थी उ दिन। हाँ। अब तेरा देवर नौकरी लाग गया। गेली चली गई है? तो गेले चली गई, मेरा कड़े जी लागत था उस बिना। ठीक सै बेबे, अच्छी बात सै। और तू सुना? जमा मौज हो रही, तन्ने तो इसी राही बताई थी मेरे ती। देख ले आज। तो देख ले, मन्ने तो कही थी, अक माता रानी का दरबार में सबकी मन्नत पूरी हो है। होगी बेबे, सच्ची बात सै। श्रद्धा राखन तो के कोनी होवे। या तो सही बेबे। सारे काम पूरे होवे हैं। श्रद्धा होनी चाहिए। देख ले ले। सही सै। किस तरह राजी राजी हो गई हो? राजी राजी तो रीना आई थी मिलण खातर, गेली चली गई या। अच्छा, जिद्दे कई दिन दिखे कोनी मको। बाकी एक बात तो है। हाँ। वो कह के ना, राधी खानी सब तै बड्डो है। बस, हम ही तो इसे ना माना सब तै बड़े। हम तो के बड्डे हाँ, माता रानी है बड़ी तो। ना भाई, तुमने राह बता ना बतावर तो हम ही के माना थे माता रानी का, कदे व्रत करया ने। माँ, आ जाओ। आ जाओ। सारे अच्छे खुश हो रहे सो हैं। और या जिम्मेवारी तू माँ ने ठहरा दे। ले माँ। और ताई भी उड़गी उड़गी हांड्या करदी। के कह बहू? हाँ, बोल बेटी। मैं न्यू कहूँ माँ, ताई भी उड़गी उड़गी हांडे जाया करदी, सही पा गया होगा काम इब तो। और सही काम पा गया। सारा दिन राजी होई रहा है। भला हो तेरा ए, तने तो बेबे माता रानी का ठीक का चमत्कार करवा दिया म्हारे घर में। अर मैं तो चिड़ू थी माता रानी ते, या किसे लाले दे सै। अरे मेरी माता रानी, माफ करिए मेरी तो गलती। माँ, किमे बड़ाई मेरी भी कर दे, मैं भी इतना भोला भोला राखी है, रुक जा माँ, रुक जा माँ। और बेटा, अर जब मेरी मानो और ना, तम क्या ना नौरते करो और क्या ना माता रानी ना मानो और। ए माँ, ई मान लेंगा तेरी। आमीन तो माँ, माता रानी मन्ने तो जिद्दे मान ली थी, जिद्दे इसने बताई ना कि न्यू न्यू काम पूरे होए हैं। मेरे तो जिद्दे मन में या बात बैठ गई थी, मैं कहा ना, इब मैं भी करूँगी। कोनी, मैं भी न्यू जाण्या करदी, के धरया सै इनमें, है कि मान जाने, परमात्मा देगा उस दिन आप हो जाएंगे। पर माता रानी ने तो बेबे दिखाया दिया चमत्कार। खूब सुनी है माँ तेरी। और मुड्डी ल्याऊं, डट जा, मैं पाटड़ी ल्याऊं तेरे खातर। लिया। मन्ने तो खिलौना पा गया भाई, सारे दिन मेरा तो सही टाइम पास हो जाएगा। बात सुन माँ, ये बात है ना, दोनों जणी। ले बैठ जा। दोनों कोनी, तू भी करिए, तीनों करांगे। हाँ, वो बात एक दिन करे से की दोगी। हाँ, एक की रोटी म्हारे कोनी पूवे मेरे। यो ही लोभ है ना। और सुन, माता रानी का ठेठ चालांगे, इन्हें उड़ै धोक मरवा के ले। चालांगा भाई, मैं जरूर चालांगा। ए ताई, मन्ने भी जाणा, मन्ने भी ले चालियो, कदे भूल जाओ। तन्ने तो पहले ले चालांगे, तेरे तो दिन दिखाए हैं ये। चोखा। बेटी, गाड़ी ले जावांगे, तन्ने बैठा लेंगे। चाल पड़ियो सारे। तू माता रानी ने के कहना चाहो, हमने बता दे तेरे मुंह ते। भाई, मैं तो न्यू कहना चाहूँ सूं, देखो किसे का मन में जै मेरे की ढाल न्यू भावना सै, अक किमे ना सै, तो भाई माता रानी की पूजा जरूर करो, अर आजमा के देखो, माता रानी तो तुरंत रिजल्ट दे सै भाई। परीक्षा तो देख भगवान लिया करे हैं भगतां की, पर भाई माता रानी जो दान दे सै ना, वो तो भाई झोली पसार के ले लेना चाहिए, ज्यूकर हमने ले लिया। सही बात। राम राम जी, म्हारी टीम की तरफ तै सारे लाडलियां नै। राम राम। और देखो भाई, हमने इस नाटक के जरिए ये समझाने की कोशिश करी है भाई, इन माता रानी के नौरते आवैं सैं। और भाई, अपनी श्रद्धा समान सारे माता रानी के व्रत करियो, नौरते करियो। और भाई, किसे पर नौ ना हो तो दो कर लियो, एक आगे का अर एक पीछे का, अर माई रानी की कढ़ाई कर दियो। सही। माई रानी चमत्कार अपना जरूर दिखावेगी। और भाई, किसे का ना विश्वास है तो माता रानी के चरणां में शीश धर के देख लियो भाई, फल जरूर दे है। म्हारा तो इतना ही कहना सै। और सारे मिलके बोलो भाई, जयकारा लगाओ माता रानी का। बोल शेरां वाली मैया की जय हो।